मारे तेरी ना। कुणा गोदो है घरा? अरे नहीं बापूजी, मुनीम काको है। हाँ, मुनीम से गोदो कम है तो। हाँ। हाँ भाई मुनीम, क्या आयो के क्या बोल? अरे काका, बाजार सूं दो कार्टून लेकर आना है मोटा मोटा, सामान हूँ भरेड़ा काटा काटा। एक तो मैं काका आगे रख लेसूं, पर दूसरे खातर मेरे कन ना रस्सी है ना छोरो, मैं तो बहुत हो रहो हूँ दोरो। तो? अरे काका, तो के भाई, 5 मिनट ही गुगरिया ने सागे भेजो, ओ पीछे पकड़ के बैठ जाओ कार्टून भाई। ना लाडी, ना, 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 हूँ लाडी बूढ़ो आदमी। आ तो मेरे बुढ़ापे की लाठी है, इरे बिना मने 1 मिनट ही कोसरे नी। ना भाई, ना, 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 ना। मने मिनट मिनट में पानी की जरूरत पड़े, और मिनट मिनट का भाई ना मेरा बा। हाँ, कुण मेरो हाथ पकड़ के ले जावे, कुण करावे? ना, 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 ना भाई, ए बिना कोसरे नी मारे। अरे तो काका, जब थाने कोई पानी नहीं देई तो पेशाब वाली दिक्कत कियां होसी भाई? भेजो, भेजो काका, क्यों फालतू काम रा बहाना लगा रहे हो? मारे आगे आपरो एक ही बहानो नहीं चलनो है। मारे सिर्फ 5 मिनट रो काम है, बहुत ज्यादा जरूरी है। जन आपने कह रूं मैं, देखो सप गया गप आया। भेजो काका, भेजो भाई, समझो बात ने। थाने थारी बी लुगाई री सोगन है बा, स्वर्ग रे पड़ोसी देश में गेवड़ी है बीरी। भेजो काका, भेजो भाई, समझो बात ने। हाँ, ले जा, ले जा, थोड़ा जल्दी छोड़ी पाछो, जा। हाँ काका, आजा भाई गुगरू, आ फटा फटा, मोरो हो रो है। आजा, आजा। 5 घंटा बाद। संभालो थारी गंदी औलाद ने। और एक मने बात बताओ, जद ओ पैदा होयो, जद कोई ग्रह नक्षत्र उपचुका के भाई? अरे इने कठे ही लेके जावां, कोई काम होवे कोनी, जावां र काम बिगड़ जाए, जावां र काम बिगड़ जाए, खुरदसियो कठी को। अरे मैं तो कह रही हूँ, इने घरूं टिपाओ, थाने और ले बैठे लकड़ी कच्ची उम्र के मायने। आज देखिए के दाढ़ी के बाल धोला है, माथा में तो जाए ही कोनी थारे। अरे ओ मुनीम, हूँ बोलूं कोनी सिर पर, हैं? अरे सुबह शाम तक तेरे सागे फिरियो भूखो प्यासो, एक कचौड़ी तो दूर री बात, ऊपरूं ए बात और सुणावे, हूँ कुरदेशी हूँ, ढीकड़ हूँ, पुछड़ू, शर्म है कोनी थामे? अरे बूढ़ा माई जका मारे घर बैठा है, बाने मारे बिना 5 मिनट सरे कोनी, बाऊं तू मने 5 घंटा दूर राख्यो, ऊपरूं ए बात और कुरदेशी है, ढीकड़ है, पुछड़ है, शर्म है कोनी थामे? अरे तने तो एक हाथ आंको धन्यवाद कहणो चाहिए, जको आ मने तेरे सागे भेज्यो है, अर दूसरा हाथ माफी मांगनी चाहिए, जको तू मने 5 मिनट रो कह लेग्यो और 5 घंटा हूँ लायो है, अर तू ऊपरूं और देवे, कुरदेशी है, ढीकड़ है, पुछड़ है, शर्म है कोनी थामे? बस लाडी आई मैं पूछणो चाहूँ तने। के? के शर्म ही के कोनी? मतलब है? चलो देखो। अब आएगा मजा। गेट बंद कर ले भाई। हाँ, बंद कर ले, बंद कर ले। काका, काका, अरे काका, रुको, रुको। गली मोहल्ले के मायने, मोहल्लो गांव के मायने, गांव जिले के मायने, जिले राज्य के मायने, राज्य भारत के मायने, भारत एशिया के मायने, एशिया वर्ल्ड के मायने, और वर्ल्ड को हर नागरिक गोचो करते हैं, जिकी बात का भाई बात हो तन को क्या? अरे मुनीम काका, 5 मिनट थारी स्कूटी देवो न, बापूजी री दवाई ले रहा हूँ। ना, ना लाडी, स्कूटी को नाम ही ना ले तू, आ तो 1 मिनट ही को दे स्कूटी में, आ तो मारो डीकरो है, डीकरो। अरे मुनीम काका, इयां मती करो, बापूजी री गोलियां बहुत ज्यादा जरूरी है, नहीं तो बारे कोई दिक्कत हो जासी। मैं 1 मिनट में आ जाऊं, सप गयो, गप आयो, थे अठे ही खड़ा रहो बस। यार, ये दवाइयां बताया करके थे आदमी ने इमोशनल कर दो यार। ले जल्दी कर, 1 मिनट में आ जीजे। फुर्ती कर। अरे ध्यान लेके जाई मेरे डीकरे ने। हाँ। 5 घंटा बाद। काका, 1900 कित्ता रो मॉडल है? मने तो कोई 99 पहला को लाग्यो। बाजे इत्तो है कि इत्ते खाडे में पड़ जे नी, तो संगीत निकले कई दूर ताई। खड़ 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 खड़। मैं तो कहूँ काका, टाइम से परणा दो थारे डीकरे ने। सोरा रेवो नी जणो थामे इसी कर छोड़ेलो के कुत्ता ही खीर नी खावेला। पकड़ो चाबी। अब आएगा मजा। 1 मिनट को कह के लेके गयो, 5 घंटा सूं आयो, शर्म ही को कोनी तेरे मांयने। 4 आना को तू मेरे डीकरे के मांयने तेल कोनी घलायो और 70 तरह की कमी बता दी, शर्म ही को कोनी तेरे मांयने। तन्ने म्हारो धन्यवाद करनो चाहिए तो, मैं तन्ने म्हारो डीकरो दियो ई वास्ते, तन्ने म्हार सूं माफी मांगनी चाहिए, तन्ने लेट होई ई वास्ते। और तू कांई चतुराई के मांयने सामी ही ओळमो, थारे मॉडल पुरानो है, थारे ये पुरानो, बियो पुरानो, गंदी औलाद। तेरे में शर्म ही को कोनी बेटे में। अरे मेली टेम तने ध्यान ही कोनी, क्या बता? देख रहे हो नी काका, थारी गंदी औलाद के हिसाब ऊं देखां तो इंगो कुत्तो तो डॉगी, म्हारो कुत्तो गंडक है। तू देख ले लाडी, तने देखणो जियां। हूँ तो कोई दूजी टेंशन में हूँ। देखो काका, थे अगर मेरी वजह टेंशन के मायने आया हो तो मैं तो आपसूं हाथ जोड़ के माफी मांगू भाई। मेरो इसो कोई उद्देश्य कोनी है कि मैं आपने टेंशन के मायने घालूं बूढ़े बारे। मैं तो थारी गंदी औलाद ने इनी भाषा में जवाब देणो चाहतो हूँ कि भाई मुड़गे ओ कीं री गाड़ी लेके जावे तो बीं में कोई तरह की कमी नी निकाले, और मांगी लेर जावे तो 10-20 रुपया में तेल घलावे और समय हूँ पहला लाके देवे। और उम्मीद है आपकी आ गंदी औलाद आगे सूं इसा ही काम करसी हमें। राम राम, मने माफ करे काका। के बापूजी, थे किसी दूजी टेंशन में हो? बोलो तो बापूजी, बापूजी। हूँ म्हारी माँ रे जामे बाद में आज ताई गोली खाई नी, टिकड़ी खाई नी, कैप्सूल खायो नी, तो फेर बी दिन तू बी मुनीम री गाड़ी लेर किंगा बाप की गोलियां लेण गयो 5 घंटा तक, आ बता। बोल। बोल। क्या बताऊं? लो, हूँ बताऊं। अब आएगा मजा। हाँ काका, मैं बताऊं किन्ने मरो बी दिन। लो चालो देखो। ओ भाईला सागे रहूं तो फिरण लाग रह्यो, जणी तो मने ऊपर ज्यादा रीस आवड़ी, गंदी औलाद, मारो साले हरामजादा ने। बाबूजी। काटो आडो करके मैं बताऊं रुको। बाबूजी। बाबूजी, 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 बाबूजी।